पत्नी के बीच की बात। पति ढेर दिन हो गई परदेश गईला, मेहरारू अपना सैया जी के फोन कैली, फोन करके कहले वो मास्टर साहब का कहलस तनी से बजा के आ जाई। पता कोरोना में हो जाला। एक बिरहन अपना पति अपना सैया जी के फोन कैलस, फोन करके कहलस ए जी बड़ा ढेर दिन हो गई प्रदेश में गईला, ई बताई ई राह जो आंख थक गई कब आई। सैया जी तो वहाँ कोरोना काल में फसल हो, लेकिन मेहरारू कहले भैया कैसे कहलस। मेहरारू कहे ए हमार सैया, ए हमार राजा, ए हमार करेजा, कही आई गो कहे कैसे कहे। ए हो पलम तू आई बकहिया, जवानिया आके झूठिया